यहाँ जेन अभी करिया अंग्रेज मन हे, ये मन फिर से ये छत्तीसगढ़ ला लूटत हे, खसोटत हे। हमर अन्न उपजाने वाला भुइयां, जेन भुइयां हमन ला सोन कस धान देथे, ओला बेचे के काम कोन करत हे? जेन करत हे, उही करिया अंग्रेज। हरे भरे जंगल ला काटे के काम कोन काटत हे? जेन काटत हे, उही मन करिया अंग्रेज। हमर डीह डोंगर ला, बस्तर में लोहा के खदान, जेन खदान अभी 400, 500, 700 साल चलही, हजारों साल चलही, ओला एमन 15 से 20 साल में कोड़ के खतम कर दिही। जेन मन ये काम करत हे, उही मन करिया अंग्रेज। तो मैं उही करिया अंग्रेज मन के बारे में कहना चाहत हूँ, धनहा भुइयां, ओनहारी के भुइयां मन में खदान कोड़त हे अउ बाजू में फैक्ट्री डालत हे सिरमिट के। मैं आपके चैनल के माध्यम से खैरागढ़ के भाई बहिनी मन ला, वो 30 गांव के भाई बहिनी मन ला सैल्यूट करना चाहत हूँ कि वो मन बड़ा मजबूती के साथ अपन लड़ाई ला लड़िस अउ जेन 11 तारीख के जन सुनवाई होना रहिसे, ओकर विरोध करके ओला निरस्त करवाइस, रद्द करवाइस। हालांकि अभी खतरा टले नहीं है, हमन ला डटे रहे ल पड़ही। अउ आपके चैनल के माध्यम से मैं बोलना चाहत हूँ कि पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के टीम अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के साथ सबो झन हम छत्तीसगढ़िया युवा मन आप मन के साथ हन। जब भी आप आरो करहू, हमन दौड़त दौड़त आबोन अउ आप मन के संग ला देबोन। हम कल के कार्यक्रम में जाने वाला रहेन विरोध दर्ज करे बर, वो सिरमिट फैक्ट्री के विरोध दर्ज करे बर, लेकिन अब जब वो जन सुनवाई नहीं होवत हे, तो अभी हम बात करबोन कि कोई कार्यक्रम अगर ओमन रखे होही, तो हम बिल्कुल जाके ओकर मन के समर्थन करबोन। जे हिसाब से अभी छत्तीसगढ़िया मन जागत हे, एक तरफा छत्तीसगढ़िया मन अपन हक बर, अधिकार बर खड़े होवत हे, ते हिसाब से छत्तीसगढ़िया क्रांति सेना के में बहुत बड़े हाथ हे, का कहू आप? हाथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के नहीं है, छत्तीसगढ़िया मन के ही है। ओमन जागना तो शुरू कर दिस, है ना? पता चलिस कि अब हमर स्वाभिमान के ऊपर में बात आ गे, हमर स्वाभिमान के साथ में मन खेलत हे, हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला छत विछत करत हे, अउ नाम देवत हे कि एक बइहा ह कर दे हे, ओकर वीडियो फुटेज नहीं देवत हे। एकर पहली डॉक्टर खूबचंद बघेल के मुंह में कालिख पोत दे रिहिस, वहू में बइहा करे हे बोलिस। ओकर बाद शहीद वीर नारायण सिंह के नारायण ला कालिख पोत दिस, वहू ला बइहा करे हे बोलिस। बइहा ह बकायदा करिया करे के डब्बा ला लान के, पेंट ब्रश ला लान के करिया करही खरीद के। तो एकर मन के बदमाशी हे कुल मिला के। तेकर पाय के अमित बघेल जी ह बगिया के सरकार से प्रश्न पूछिस अउ मिर्चा ये सिंधी मारवाड़ी मन ला लगिस। तो ये गलत हे। अउ जेन एकर समर्थन करत हे, गलत काम के समर्थन करत हे, वो करिया अंग्रेज मन हे। अउ जो जागत हे, वो छत्तीसगढ़िया हे। जाग जावव, जेन मन जाग गे, तेन मन ला बहुत बहुत धन्यवाद।